बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। फिर भी उम्मीद करता हूँ सब देख रियास होंगे अल्लाह पाक के रहमो करम से। तो आज माशाल्लाह मेरे पर भी पीर का दिन है और काफी दोस्त मुझे कमेंट कर रहे थे ना कि खलबी आप दोबारा से हमें कोई 5 से 6 माह वाली मक्की जिनी बकरियों की कोई बड़ी लार दिखाएं। इस टाइम जो आप ये पीछे बकरियां देख रहे ना, ये कुल टोटल माशाल्लाह मेरे पर भी सिर्फ 40 की लाट है, जिसके अंदर 2 ब्रीडर बकरे हैं और 38 बकरियां हैं। ये माशाल्लाह मेरे पर भी 38 बकरियां हैं, कुल टोटल 40 की लाट है। अगर आप उसने फार्मिंग करनी है, पैसा कमाना चाहते हैं, सिर्फ 40 जानवर आप मेरे से ले लें, 1 साल इनके ऊपर अच्छी मेहनत कर लें, आपको कम से कम इसमें 40 लाख रुपए की बचत है। वो कैसे होगी, वीडियो आपने मेरी स्किप नहीं करनी, वीडियो आपने मुकम्मल देखनी है। ना कोई रेट इनका 23,000 रुपया होगा, ना कोई 25 होगा, ना कोई 28,000 रुपया होगा। आप मुदरथा मंडी चले जाएं, लूडन मंडी चले जाएं, हासिलपुर मंडी चले जाएं, अगर इस तरह की क्वालिटी वाली बकरियां अगर इस तरह का रेट देंगे, सारा माल मेरे पर भी मैंने आपको फ्री देना है। ये सिर्फ आपको जो रेट मिल रहा है ना, ये जो आपको मेरे पर भी रेट मिल रहा है ना, ये सिर्फ कुर्बानी के सीजन की वजह से बकरियों का रेट अभी कम है। अगर यही बकरी आप सीजन के बाद खरीदारी करेंगे ना, तो 15-15 हजार रुपये आपको बकरी महंगी मिलेगी। रिक्वेस्ट ये मेरे पर भी वीडियो आप हमारी ये मुकम्मल देखते रहें। अगर आपको ये लाट चाहिए कार्गो पे, या अगर आप उसने आना है मेरे फार्म के ऊपर, राब्ता नंबर मेरे आपको 2 स्क्रीन के ऊपर नजर आ होंगे। एक मेरा होगा, एक मेरे छोटे भाई का होगा। आपको भाई कैमरे से इनकी मालूमात देता हूँ। रिक्वेस्ट ये वीडियो है माशाल्लाह मेरे पर भी भाई कैमरे की वीडियो, और ये माशाल्लाह मेरे पर भी कुल टोटल 40 की लाट है। दोबारा भी आपको बता रहा हूँ, जिसके अंदर 2 ब्रीडर बकरे हैं और माशाल्लाह बाकी 38 बकरियां हैं। अगर आप 38 बकरियों से फार्मिंग करते ना, ये कम से कम भी उम्र वाली इसमें के अंदर जो बकरी ना, वो 6 महीने से लेकर 8 महीने तक ये सारे पट्टे हैं। जो 6 माह वाली ना, वो 2 मंथ के बाद क्रॉस हो जाएंगी। सिर्फ आपने 6 या 7 माह इनके ऊपर अच्छी मेहनत करनी है। ये 2 माह के बाद क्रॉस हो जाएंगी सारी बकरियां। कम से कम भी 6 माह के बाद ये बकरियां सूख पड़ेगी ना, तो आपका 38 बकरियां अगर आपकी 2 बच्चे भी देना, तो कम से कम भी आपका 80 से जायद बच्चे होंगे। और ये वो माशाल्लाह मेरे पर भी कामयाब तरीन ब्रीड है। आप इनको सर्दी इलाके में पालें, आप इनको गर्म इलाके में पालें, आप इनको चराई पे पालें, पहाड़ी इलाके में पालें, ये माशाल्लाह मेरे पर भी कामयाब तरीन ब्रीड है। और ये ऐसी बकरियां हैं जो ज्यादा दूध देती हैं, ज्यादा बच्चे देती हैं। इससे बेस्ट मेरे पर अभी बकरी आपको कोई नहीं मिलेगी। और सारी माशाल्लाह प्योर खट्टा कलर के अंदर है। सिर्फ एक इसके अंदर मेरे पर अभी मक्की चीनी बकरी है। ठीक है, क्वालिटी आप माशाल्लाह नस्ल चेक कर लें। शौक करना है, बिजनेस करना चाहते हैं, मक्खी चीनी बकरियों का माशाल्लाह मेरे पर भी शौक करें। इसमें आपको घर बैठे बच्चा होनी है। आप इनको चराई पे पालना चाहते हैं, पाल सकते हैं। और अभी जो मैं आपको कीमत बताने वाला हूँ, अगर आप दोस्त ये लाट की लाट लेंगे, वो आपको मैंने एक ही रेट करके देना है। अगर आप इसमें से हाफ लेना चाहते हैं, 20 या 10 लेना चाहते हैं, तो उनकी भी मैंने आपको कीमत बतानी है। जो दोस्त मेरे पर भी लाट लेगा, वो आपको मैंने एक ही रेट करके देना है। बिस्मिल्लाह पढ़ के मैं आपको इनका रेट बताता हूँ। मैं चैलेंज देता हूँ, इस तरह का रेट मैं जो देने वाला हूँ ना, किसने भी आपको दिया, सारा माल आपको फ्री देंगे। ये सिर्फ और सिर्फ मेरे पर अभी पूरी लाट देंगे आपको 21,000 पुट्टे के हिसाब से। ना कोई 25 रेट है, ना 23 रेट है, सिर्फ 21,000 पुट्टे के हिसाब से। एक पट का जो जिंदा लाइव वेट कम से कम भी 20 से 25 किलो है। आप चीजें चेक कर लें। ये ऑफर मेरी 24 घंटे के लिए। जिस भाई ने मुझे पहले बिना टोकन लगवा दिया, तो मैं देखना चाहता हूँ कि कौन खुश नसीब भाई आज की मेरे पर भी इस तरह की लाड़ लेते हैं। इंशाल्लाह आपकी एक बकरी तैयार होती जाएगी ना, तो कम से कम भी लाख से लेकर 1.5 लाख रुपए की आपकी सेल होने वाली है। आपको एक फार्म का बनाए मेरे पर भी एक रेवर दे रहा हूँ। अगर आपने आना है, इसके अलावा मेरे फार्म के ऊपर अगर आपको और बच्चों वाली बकरियां चाहिए, अगर आपको और प्रेग्नेंट बकरियां चाहिए, मुंदरे छतरे चाहिए, मेरे पर भी मैं हर वीडियो में बोलता हूँ, मेरा अपना जाती माल होता है। आपने कमीशन एजेंडों से बचना है। अगर आपने मेरे साथ डायरेक्ट रब्ता किया, इनकी मैंने आपको खुराक के बारे में बताना है, इनकी वैक्सीनेशन के बारे में भी आपको बताना है। क्योंकि हमारा काम कारोबार मेरे पर भी दादा परदादा से, तो 100 में से 100% आप फार्मिंग में कामयाब होंगे। ये 8,40,000 रुपए के अंदर आपको माशाल्लाह मेरे पर भी 40 जानवर मिलने वाले हैं। सिर्फ तैयार होगी ना, तो सिर्फ आपकी 4 से 5 बकरियां 8 लाख रुपए की होंगी। बकरियां पालना रखना ये हमारे नबी की सुन्नत है। अपना भी शौक करें, बच्चों का भी शौक करें।
آپ ملازمت کرتے ہیں، پیسہ ضائع برباد کرتے ہیں، اس میں میرے پر بھی 8,40,000 روپے لگائیں، آپ کے خود کی قربانی کے بکرے تیار ہو جائیں گے، اور جو ان کی بکری ہے نا آپ ان سے میرے پر بھی فارمنگ کرتے رہیں۔ سستی بکریاں لینا چاہتے ہیں 14-15 ہزار روپے والی، وہ بھی ہمارے پاس ہوتی ہیں، لیکن آپ سالہ سال میرے پر بھی محنت اپنی ضائع برباد کرتے ہیں۔ آپ چیز ایسی لیں کہ جب ڈیرے کے اوپر ٹھہری ہو، رشتہ دار یا کوئی بھی دوست دیکھ لینا وہ بھی کہے کہ آپ نے میرے پر بھی چیز رکھی ہے۔ روزانہ میں ویڈیو لگاتا ہوں، روزانہ ریٹ سستا دیتا ہوں، مال جلدی سیل ہو جاتا ہے کیونکہ ریٹ میرے پر بھی کم ہوتا ہے۔ باقی اس کے اندر چیک کر لیں، اگر کوئی بکری بیمار ہوگی، اگر کوئی بکری دانگی ہوگی، اگر کوئی بکری نقص والی ہوگی تو وہ بھی میرے پر بھی میری ہوگی، وہ آپ کی نہیں ہوگی۔ کار کو پورے پاکستان میں کروا کے دیں گے، انشاءاللہ جلدی رابطہ کریں گے تو آپ اس لاڈ کے مالک ہوں گے۔ میں نے ویڈیو آپ کو پہلے بولا تھا، میں نے مختصر بنانی ہے۔ اگر یہ میری ویڈیو پسند ہے، جتنے بھی شوقین دوست بکریوں کا شوق کرتے ہیں، یہ میری ویڈیو کو زیادہ سے زیادہ اپنے دوستوں کے ساتھ شیئر کرنا ہے۔ آپ کے میرے پر بھی شیئر سے کیا ہوگا، کسی دوست کا شوق پڑ سکتا ہے۔ اگر آپ اس میں سے یہ 40 لیں گے تو 21,000 پٹھے کے حساب سے، اگر آپ اس میں سے 20 لیں گے تو 22,000 روپے کے حساب سے، اگر آپ اس میں سے 10 لیں گے تو وہ 23,000 روپے کے حساب سے۔ لیکن جو لاڈ دوست لیتا ہے نا وہ ایک ہی ریٹ ہوتا ہے۔ جو لاڈ میں جتنا جانور آپ دوست میرے پر بھی زیادہ خریداری کریں گے اس میں اتنا ہی آپ کو میرے پر بھی فائدہ ہوگا۔ آپ بکری 6 دانت لیتے ہیں، بکری 8 دانت لیتے ہیں، اس کا کوئی فائدہ نہیں ہے۔ خود ماشاءاللہ پالیں، ان سے فارمنگ کریں، اس میں آپ کو گھر بیٹھے بچہ دو گے چلا دیں۔ اور 8,40,000 روپے کا کوئی بھی آپ دوست میری ویڈیو پردیس ملک سے دیکھ رہے نا، اگر کوئی بھی عزیز رشتہ دار آپ کا پاکستان میں بے روزگار ہے ان کو مال لے کے دے دیں۔ بکریاں پالنا رکھنا میں ہر ویڈیو میں بولتا ہوں کہ یہ سنت والا کام ہے، آپ کو اس میں اتنی بچت ہوگی کہ آپ کی سوچ میں ٹھیک ہے۔ چلا دے ایک دفعہ بھائی، دوبارہ بھی آپ کو چلا پلا کے چیزیں ماشاءاللہ سے شوق والی ہے۔ جب ڈیرے پہ فارم پہ پالیں گے نا تو انشاءاللہ آپ کو پھر پتہ چلے گا۔ آپ پردیس ملک چلے جاتے ہیں، 10 لاکھ 15 لاکھ 20 لاکھ روپے لگاتے ہیں، 4 سے 5 سال لگاتے ہیں۔ یار آپ پاکستان میں رہ کے فارمنگ کر کے دیکھ لو، انشاءاللہ آپ کو پتہ چلے گا۔ اور ان کے جو آپ کے پاس میل تیار ہونا کم سے کم ان کا عید پہ ایک میل کم سے کم میں آپ کو بتا رہا ہوں، ٹھیک ہے۔ یہ میل ہے ماشاءاللہ سے، چھوڑ دیں اس کو۔ کم سے کم بھی جس میں آپ کا ایک میل جب عید پہ تیار ہوگا نا 1.5 لاکھ کا 2 لاکھ کا سیل ہونے والا ہے۔ اور کم سے کم بھی، اور دوسرا بکرا یہ ہے ماشاءاللہ سے، ان کا 5 سے 6 ماہ کا بھی بکرا مدرسہ منڈی میں ریٹ چیک کرنے جائے گا نا تو کم سے کم میں آپ کو بتا رہا ہوں اس کا بکرا آپ کو 30 سے 35,000 روپے کا سیل ہوگا۔ اس کے اندر 2 بکرے ہیں، وہ بھی آپ کو بکریوں کے ریٹ پہ دے رہا ہوں۔ کوئی اس میں 25 والی بکریاں بھی ہیں، کوئی 28 والی بھی ہیں، لیکن لاڈ میں آپ پہلے میں نے آپ کو بولا ہے لیں گے تو آپ اس میں میرے پر بھی فائدے میں رہیں گے۔ ایک دفعہ صاحب بھی دوبارہ بھی چلا دیں، ٹھیک ہے میرے پر بھی۔ اوکے، اللہ حافظ۔